साधू संत, विचारवंत, बुद्धिवंत, अनेक अनेक ठिकाणेती, जिल्हा तालुकाती या ठिकाणी पर उपस्थित विचाराचा घेवाण देवाण। वा। ज्यादा हुआ तो देना और कम हुआ तो लेना। हमार प्रेमी खूप से खूप काही दुरेती आयच आणि कार्यक्रम आचो वेरोच। हाव। आणि कार्यक्रम मस्त ह्याळोच। हाव। कोणी काय? हावे। रथी महारथी भजनी आमेलेच। हा, हाव। हाव। आणि कार्यक्रम रूपरेषा आपले माई खायवाळो, पियेवाळो, बोलेवाळो, चालेवाळो। हाव। जेणेकरून कैलासवासी देवीदास चतुर जाधव हा बापू आपले माईती चलगो। हावे। आणि ऊ कत चलेगो हाई कोणी केतो। आत्रा केतो आया पाच तत्वेर माई मिलीन वेगो। आणि जतेती आय वत चलेगो। आणि ओरे सारू सारो धन अन्नदान सडा वेगो। आणि अब ज्ञानदान, तो ज्ञानदान सारू हमार प्रेमी दत्ता महाराज घनाळा, उत्तम महाराज जिंतूर, वसेच प्रकारचे हमार नागपूर सुद्धा भजन करिये ठिकाणी उपस्थित छ, अब बोले जको। हा। जेणेकरून गुलाब महाराज नाईक नगर, वा, वा, वा। वसेच प्रकारची साईखेडा हमार बालकवी वो सुद्धा सुंदरमय भजन बोले। म नानक्यासे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। हाव। वेळ कमी छ न काम ज्यादा छ। हाव। येन डाबीर तांडो कच। हाव। म नानक्यासो रोजन आता शेजारीन मार दौनापूर गाम छ। आता 32 दिंडी हेती एकला, 32 दिंडी। हावे। आता ये तांडेम हाई भजनी आय कोणती करन हानू केरच जाई। हा। हा, डाबी दौनापूर किलीबिली करी, नकट नागापूर खेकडा धरी, अन पट्या जवळ खेळ सारला करी। असे अशा प्रकारेरो काम हेमेले छ। तो जास्त वेळ न लेता। हा। काम कमी छ, काम ज्यादा छ न वेळ कमी छ। हा। ओरे सारू म लगलेच कार्यक्रमेन सुरुवात करू छू। जेना भजन केला गो। अरे वाजा वाजा छ रे भिया, वाजा वाजा छ। ए वाजा वाजा छ रे बापू, वाजा वाजा छ। ए वाजा वाजा छ रे भिया, वाजा वाजा छ। वाजा वाजा छ रे भिया, वाजा वाजा छ। ए वाजा वाजा छ रे बापू, वाजा वाजा छ। वाजा वाजा छ रे हीरा माझा, वाजा छ। ए वाजा वाजा छ रे भिया, वाजा वाजा छ। वाजा वाजा छ रे भिया, वाजा वाजा छ। वाजा छ रे बापू, टाळी वाजा छ। टाळ वाजा छ रे बापू, टाळी वाजा छ। ए वाजा वाजा छ रे भिया, वाजा वाजा छ। वाजा वाजा छ रे भिया, वाजा वाजा छ। टाळ वाजा छ रे बापू, टाळी वाजा छ। अरे! टाळ वाजा छ रे भिया, टाळी वाजा छ। ए वाजा वाजा छ रे भिया, वाजा वाजा छ। वाजा वाजा छ रे भिया, वाजा वाजा छ। सेवा भायारो नगारा घोरा छ। अरे! ढोलवाळेरो नगारा घोरा छ। ए वाजा वाजा छ रे भिया, वाजा वाजा छ। वाजा वाजा छ रे भिया, वाजा वाजा छ। होळीवाळेरो नगारा घोरा छ। सेवा भायारो नगारा घोरा छ। ए वाजा वाजा छ रे भिया, वाजा वाजा छ। वाजा वाजा छ रे भिया, वाजा वाजा छ। नरसी खोळार माई गवा चरा छ। नरसी खोळार माई गवा चरा छ। ए वाजा वाजा छ रे भिया, वाजा वाजा छ। वाजा वाजा छ रे भिया, वाजा वाजा छ। हो, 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 हो। सेवा भायारे प्रेमी लोक भजन बोले। बोले। पण भजन अमलेम जर लायो तो सेवा भाया लायो, सेवा भाया लायो। गोरमाटीन कळे सारू ज्ञान सेवा भाया। वा। आणि भाटा बर बोललो भजन। हा। भजन बाबा, मार समाजेर न्याय, नीती, धर्म, विचार कळीच्या करताणी नरजू भाटा वजाव, नरजू भाटा। वजायो। चला, वेळ कमी छ, काम ज्यादा छ। हा। शॉर्टकटेम बोलेर छ। हा। बापू चलेगो छ। हा। कोण क्या दिने? हा। ज्याची खावी पोळी, त्याची वाजवावी टाळी। हा, हा। एक दी शब्दरो भजन बोलू छू। हा। आणि कार्यक्रमेन सुरुवात छ भाऊ। हा। ज्याला भजन केला गो। हा। तू कत चलेगो नायका, तांडो लागा सुनो सुनो। बोला। तू कत चलेगो नायका, तांडो लागा सुनो सुनो। कत चलेगो नायका, तांडो लागा सुनो सुनो। भजन सांभळताणी हमार प्रमी जेणे करून पंडित अंबादास जाधव सरपंच साहेब तर्फे 51 पारितोषिक आवच। वसेच प्रकारे ती हमार प्रमी काशीनाथ देवीदास राठोड होनो तर्फे सुद्धा 51 पारितोषिक आवच। तो भेटी बद्दल धन्यवाद। आगल्या कार्यक्रम सुरुवात छ। वा। जना वोन केदिने। के? बाबो। हाव ना। हा, याडी चलेगी आणि बाप बी चलेगो। हा। कोनी काई? याडीरी माया आणि बापेरी छाया। मांगे ती मळेनी रे। मांगे ती पुन्हा मळेनी वामन। हाव नी। ई बेटो जको बगीचा। हाव। ओ भगवानेर हातेरो छ। बरोबर। केरी चालेनी मनेरी वात, से करेवाळो भोलेनाथ। वा, वा। आले देवाचीच्या मना, तेथे कोणाचे चालेना। वोर मनेम जर आवगो तो बाबो, हाव। ई नानक्या छ, ई मोटो, हनु वोरकन काई छेनी। छेनी रा। खेळनाळी छ। हा। ई बगीचा बेटो जको भगवानेर हातेरो, भगवानेर हातेरो। काई माळी लगायो रे बाग बगीचा फुलेरो। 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 गोविंद राठोड। हा वा। मुंबई रेवाळ। हा। होनो तर्फे 51 पारितोषिक आवच। भेटीबद्दल धन्यवाद। हा वे। आणि हाई भजन सांभळताणी हमार शंकर, हा, ढोलकी मास्टर हलकी भलतीज बजारोच करताणी। हा, हा। दत्ता महाराज घनाळा होनो तर्फे 51 पारितोषिक आवच हलकी वाळेन। हा, हा। बाबा, काय केला? निर्गुण माळ्यानी हो माळ्यानी एक बाग लाविले जाण। हा, हा। आऊट हाताचा वावर, वरी धरिला नागर, काम क्रोध मद मत्सर, हा वे। बैल जुपिले चार। 21 स्वर्गावरती एक वीर, त्याला उरपाटे पाजार। 17वी वत झाले सुंदर। बोला, बोला। 17वी वत झाले। मार भेन रुक्मिणी बाई हरिभाऊ, हा, स्वर्गवासी। हा। रुक्मिणी बाई हरिभाऊ राठोड। हावे। तर्फे सुद्धा 51 रुपया पारितोषिक आवच। हा, हा। भेटी बद्दल धन्यवाद। अगला कार्यक्रम सुरुवात। हा, कोई, तम किये जो बाबा, काई छे, टाइमेर बंधन छ, मन वात, दिसरीच वात, पण अब काई छ, मातो दुखरो छ, तावेरी गोळी चालू छ, दमे दमे ती भजन हेवाळ छ भाऊ आवा, पण एक तिकडवर भजन बोलतो छू, कार्यक्रम टाप करू छू, तम किये जो। मावन मुरली वाळो। हा। गोकुळ।